बस के बात लिखे साफ 150-200 बीघा प्लस हो चुकल बा अभी तक ले, लेकिन कोनो सुनवाई। मेरा ही गांव में आग लग गया है भाई लोग। आज आरा जिला जगदीशपुर क्षेत्र बभनियाव गांव के बधार पीलापुर कुसुमा टिकटी के बीचों बीच आग लगा हुआ है। ये बड़ी भयंकर आग लगा हुआ है। गाड़ी आग भी है, जल्दी से जल्दी बुतावे की कोशिश कर जाता है। जल्दी कोशिश बुतावे की जारी रही। बुतावे के काम बस के बात नहीं खे। हजारों आदमी के तादाद में आग बुतावे की कोशिश कर जाता है, लेकिन बुत नहीं पाता। गाड़ी ट्रैक्टर से भी जोता जाता है कि जल्दी से जल्दी आग बुझ जाओ। 100 बीघा के लपेट में जल गया। सौ बीघा खेत लगभग जर गई बा। पूरा गांव संख्या लगभग गांव के अभी आदमी 2000 प्लस कम से कम बाड़न। आग बुतावे की कोशिश कर जाता है, बाकी आग बुत नहीं पावत। 3 गांव 4 गांव के बधार जर गई बा। बहनिया गांव में आग लागल बा बधार में पीलापुर टिकठी के बीचों बीच। आदमी के संख्या बा एकदम, आदमी के संख्या देख ले क्या खतना बा। बुतावे की कोशिश कर जाता, लेकिन कोशिश से नहीं हो पावा, बेकाम हो जाता कोशिश। लेकिन बुत नहीं पाता। गाड़ी बुतावे खातिर बिया आधा घंटा 1 घंटा हो गल गाड़ी कैला। एक वाली गाड़ी के पानी में पाइप में से पानी ना बिगलस आ 2 गाड़ी आइल बैस, लेकिन गाड़ी एक वाली पानी ना बिगलस। लाना बुती झूठो के नाम बा, सरकार के माल खाली उठावता सही पैसा। पानी कैसे बिगे के बा कैसे ना कैसे कुछ पता नहीं, खाली चिकारी रुकल भी आया के। आग बढ़ल तादादों में चल जाता, बिघन बिघन जरल चल जाता। हजारों संख्या बा कोशिश करता, लेकिन बेकाम हो रहा बा। हवा बहुत काफ़ी बा। 3 गांव के खेत जर गइल बा। 3 गांव के जर गइल बधार लगभग 100 बीघा प्लस हो गइल बा जरल, लेकिन आग माह में नहीं खे कौन उपाय का होखेला नहीं खे। हजार संख्या में आदमी जुटल बड़न, लेकिन बेकाम हो जाता सब एकदम। पूरा या टिकटी जर गइल, कुसुमा जर गइल, बभनिया जर गइल, पीलापुर जर रहल बा। अभी लोग कुछ नहीं कर सकता, इतना लाख बाकी धीरे लोग सटत नहीं खे। गाड़ी झूठ मुठ के आइल बिया, गाड़ी से कोनो फायदा ना भइल, किसान के क्षति हो रहा बा। गाड़ी के नाम बा खाली लोग अपना से बुतावता जौन तौन लेके जहाँ तहाँ जैसे होखता भई, लेकिन गाड़ी सैला से कोनो फायदा ना भई। गाड़ी नाम के बिया के लोग बहुत कोशिश करत है आग, लेकिन बेकाम बाटे। 100 बीघा प्लस जर चुकल बा अब तक ले। 100 बीघा प्लस जर चुकल बा। लोग हजार के संख्या बा, लेकिन का कहब, गाड़ी कोनो कामे ना आई। किसान अपन छाती पहान धके जैसे तैसे कोशिश करता बुतावे के। बस के बात लिखे साफ 150-200 बीघा प्लस हो चुकल बा अभी तक ले, लेकिन कोनो सुनवाई नहीं आके। आग वो सही लाश मारता धीरे से फेंकल। आग बुतावे के चक्कर में एगो लाठी से लड़का के कपार पर लागल, बड़ी बेजोर चोट। कपार बहुत फाट चुकल बा, बहुत फाट चुकल बा। मतलब कि 10-12 गो टंका पड़ी, खून के बहुत तरार गिरल बा। लड़का के लोग हॉस्पिटल में लेके जाए के कोशिश करता। आ पूरा गांव माने कि समझ 10 गो गांव के आदमी यहाँ चुकल, तब पर भी आग बर्दाश्त के बाहर बा। नहीं के हो सकत कुछ भी। जेने देखा जेने दुरिया तक लोग लौकता, दुरिया तक लोग लौकता, लेकिन आग बहुत फैल चुकल बा, बहुत फैल चुकल बा। चारों तरफ से फैल चुकल बा। आदमी के तादाद संख्या बा, लेकिन कुछ भी लोग कर नहीं पावत, कुछ भी लोग नहीं कर पावत। भीड़ी सटला पा बुझाता जर जी आदमी। गाड़ी आई बैस 2 गो, लेकिन गाड़ी बेकाम बैस। गाड़ी आई तो कल कौन के पानी ना आयल कि आग लाग चुकल बा एकदम। बहुत बुरा हाल चक्कर से आग लाग चुकल बा। कम से कम संख्या आदमी के हो गई बा 10,000 बुतावे वाला। अब ये से तो आदमी अनुमान लगा सकता कि 10,000 जब आदमी लगभग लाग चुकल बड़ा बुतावे के, तब पर भी आग नहीं बुता। ये आदमी की संख्या बा।
8-10 हज़ार कम से कम आदमी लाग चुकल बनल बुतावे के, तब पर भी मान नहीं कल जाता कि आग बुझ जाए, लेकिन आग बुझ नहीं पाओ तो भाई बहुत पदार्थ लागल बा। गाड़ी है तो दिया, लेकिन क्या करबो, गाड़ी के बस के बात नहीं थे। गाड़ी के और सब आई जब गाड़ी पानी नहीं समस्या बा। हज़ारों हज़ार के मतलब कि समझे 200 प्लस जड़ चुकल बा। आदमी 8 से 10 हज़ार लोग जुटल बुतावे के, फिर भी नहीं बुझ पाओ। आदमी के संख्या तादाद होगा, तादाद हो।